प्लाटेन न वेचेन देणो करन पहिले किरकिरी करन, अन ते नानकी सद्दी भाटा मेलन। सेवालाल बापूर, मर्यामा देवीर दी भाटाती जो आज पर्वत शिखर छ जो गुडी बांधेच, ये कमिटीवाळेन म धन्यवाद करू छू। आज घणे नेता, घणे साधू संत, घणे वाते करगेच। आज आता कुणसोई राजकीय करेर आपणेन वाते अवकाश छेई, पण आपणो समाज, आपणो इतिहास काई वेतो, वो आपणेर अबेर पीढीन एज्युकेशनेर लार, आपणो समाज काई वेतो लार इतिहासे माई, वो भी कळान देणो घणो इम्पॉर्टंट छ। उदाहरण म एक केऊ छू, आज सोनो चांदी हबाळेन रेट छ, सोनो चांदी हबाळेन रेट छ। इतिहासेम जान देखो, आपण जो दादीओ वेती 50-50 तोळारी चांदी चोरकून टांगेम घालती ती। आपणो समाज काई करतो कत्ती हळ्ळी हळ्ळी तांडेती आज सिटी वसगे। पण हळ्ळी माई एक कावत वेती। उ कावत काई वेती कतो, कत्त डगरगी गावडी, कत्त डगरगी किशन नायकेरी नायकी, कत्त डगरगी केसरी डोकरीरो ढावलो। समाळन लो, समाळन सीको, आपणो इतिहास घणो मोटो इतिहास छ। आज एज्युकेशनेर काला माई आपण कत काई लार वेगे, पण की आज कोई समाज पिसा कमालेन आज कल्चरल करन दकाल रेणो। 200-500 वर्षे लारेती आपणो काई इतिहास छ। जत तांडो वसच वत सेवा भाया मर्यामा देवीर। ई 500 वर्षे लारेती आपण गुडी बांधते आरेचा, जत वस मेलेचा वत आपण गुडी छ। आपण असो समाज छ, साती देवीन पूजेवाळो कोई समाज छ तो आपण बंजारा समाज छ। आज आपण एक बाई डान्स किदी, ओर डान्स देखन इंग्लिशेम कच गूजबंप कतो, ओर डान्स देखन आपण हाते पर लट्टा खडी वेगे। हा, रोमा, रोमा। रोम रोम आपण खडी वेगो। तो कती देवी वसच, आपण घणे कल्चरल कार्यक्रमेम डान्स दिटेणो, पण वो बाईर डान्स देखतो हनु अवतार लगरो तो की साती देवी उंदुर जीवन प्रकट छ जू लगरो तो। आज वो बाई असो डान्स करन दकाळी छ, मन लगच बाई तम ये प्रोग्रामेम कंटिन्यू रो। तम आवजे दाड़े माई ये समाजेर नाम करियो। जो आपण एक महाराष्ट्र माई संजय राठोड सिंगर छ, ऑल इंडिया माई जोरो नाम चालरो छ, संजय राठोडे लाती केरी नाम आय, वो काई तमार नाम आय, मने विश्वास छ। आज भला नामे वाते करेर अवकाश दिने, मन राजकीय मायर बाद घण जणा केरे वाते करणो, वाते करणो। अजे एक मोतीन एक मारे एक सिनियर छ, मुंडाक मनक्या रा मती रे, खाली खुर्ची रे पण वाते करणो करन सिकाडने देते। कोई कर, कर भी। आज मा वाते करू। म पूछाऊ छु, म पूछाऊ छु। तमार कमिटीवाळेन मनेती धन्यवाद करू छू, आचो कार्यक्रम केले, काई रे तो आचे मला हम तमार लारे माझा करन विश्वासेर वात करू। जय हिंद, जय सेवालाल। म पूछाऊ छु लाखो लोकूर। आपण श्री कृष्णा।